दिन में दारू भट्ठी खुले हवय। रहा, मोर संगवारी ला फोन लगाना चाही। काम बूता तो होते रही, रोज दिन काम ताय। अरे, फेर काखर फोन आ गे। फोन के मारे साले मैं बूता काम तक नहीं कर सकता। दुकालू फोन हे। हेलो, हाँ, हाँ, का हाल चाल? हाँ, सब चंगा हे। अरे, बहुत दिन में दारू भट्ठी खुले हे, तो मैं कहत रहे हूँ, आना, दोनों कोई एक आध पाव मारतेन। लॉकडाउन लगे हे, तेन में तेहूँ दारू मन पिए बात करथस यार। अरे, मैं काम बूता करत हूँ भैया, मैं नहीं आ सकूँ। अरे आना, बाई हा दवाई बर पैसा दे हे, तेला धरे हूँ। सारा लॉकडाउन लगे हे, पैसा के तंगी हे, त तैं हा दवाई गोटी के पैसा तैं दारू फूकबे जी? अरे बंद कर दे यार, तैं हा मत, ये सब गलत चीज हे, मैं छोड़ दे भाई, नहीं पियो। हाँ। चल भाई के रख। तोला नहीं पीना हे मत पी, काम ह होते रही। मैं चलथंव अउ एक पौवा मार के आथंव, काम तो आन दिन होवत रही। मुझे पीने के शौक नहीं, पीता हूँ दुनिया चलाने को। मुझे पीने के शौक नहीं, पीता हूँ दुनिया चलाने को। देख ले, अतका पिए हे, रेंगे के ला सबरदा घलो नइये। कोनो मेर जाके झपा घलो जही। घर में लोग लइका मन भूख मरत हे, अउ एला उदाली सूझे हे। वाह रे दरुहा हो। मुझे पीने का शौक नहीं। अरे, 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 कैसे करथे हे? जब संभालन नहीं सकस, त अतेक पीथस काबर? दारू पीना बेकार हरे। हैं? कोन किहिस तोला दारू पीना बेकार हे कहिके? दारू पीना पुण्य काम हरे। कैसे? पूछ ना। अरे रहन दे तोर बात ला। नहीं पूछस त मैं ही बतात हूँ। देख, ए बता, गरीब मन ला पैसा दान करना पुण्य काम हरे नहीं? हाँ, हाँ, वो तो हरे। तो देख, मोर तीर जोन पैसा रहिथे ना, हाँ। ओला मैं भट्ठी में जाके जमा कर देथंव। अच्छा। उही पैसा ला सरकार हा गरीब मन में बांटथे। वाह रे दानदाता, अतेक दानदाता, ये भट्ठी मन में पैसा ला दान करत। त पैसा ला चाहे डायरेक्ट दान कर, चाहे इनडायरेक्ट दान कर, दोनों पुण्य कहलाथे। हमर बाबा कहाय, हम तो उधरी होय नहीं रहे। आन दे, हमन जावत हन। चल। चल जी। एक दिन सब ला जाना हे, अउ एक पौवा के जुगाड़ होही, तहन फेर पी के आना हे। जा, जा। आगे झपाही रपोट के। लइका के देहे रसम हे कहिके दवाई मंगाए रहे हूँ, कहाँ दवाई हे? दवाई के पैसा तो दारू गे साले। चिखना बर घलो नहीं बचिस। नून ल चाट के रहे लगे साले ला। हाँ, एक दिन चाट के जात रहिबे। दाई, उल्टी उल्टी लगत हे। ए दे, लइका के तबीयत ह खराब हे, अउ तोला हरियर सूझे हवय। धपाही कमाए बर गे रहेस। रहन बेटा, एला त मरना आगे हवय। दवाई के पैसा ला दारू म फूंक के आगे हवय। दाई, ते फूल ददा कर बिहाव म जाबो कहत रहेस, कइसे नइ जात हस? जाबो न बेटा, जाबो। बिहाव में जाबो त कोरोना हो जाही। काबर कोरोना होही गा? हम तो फूल ददा कर बिहाव म जाबो। नइ जाय बेटा, भीड़ भाड़ में जाय ले कोरोना हो जाथे। अच्छा, शादी में जाय ले कोरोना हो जही, अउ दारू भट्ठी जाय में कोरोना नइ होवय? मार बतावत हवस। गड़ गड़ जाबो केहे रेहेन, त नइ लेगे हस, कोरोना हो जही कहि देस। मंदिर ह बंद हे कहि देस। बेटा, कोरोना ह बहुत इज्जत वाला हरे, ओहा भट्ठी कोत जाबे नइ करे। कोरोना ह बर बिहाव अउ मंदिर कोत घूमथे। दारू भट्ठी कोत कोरोना ह नइ जाय, त एक काम करतिस, गांव भर के जम्मो मनखे मन ला दारू भट्ठी म ओइला देतिस, तहन कोरोना ह नइ होतिस। आइडिया तोरो ठीक हे, फेर का करबे, उहाँ जगह कमी हवय। ला तो वो गिलास ला, आधा बचे हे तेला मारन दे। अई मत पी गा, महकथे। अरे बेटा, एकर पिए ले कोरोना नइ होय रे, एहा कोरोना के दवाई हरे। दादा, कोरोना कस बड़े बीमारी ला खतम कर सकथे, त मोला तो एक कन बुखार धरे हे, त मोला पियन दे, बुखार ह मार देही। तोर हिम्मत हवे त लइका ला दारू ला अब दे। जब ये दारू ह कोरोना ला मार सकत हवे, त ये लइका ला तो एक कन बुखार धरे हवे, बुखार ला काबर नइ मारही? देखंव मैं तोर हिम्मत ला। का तोर में अतका हिम्मत हवे, जेन में ते लइका ला दारू पिया सकत हस? ए तैं का बोल देस बेटा? मोर जम्मो नसा फट गे। जतका भी मोर नसा चघे रिहिस हवय, सब्बो नसा मोर उतर गे। आज तैं मोर आँखी ल खोल देस। अतका दिन ले मोर आँखी चेथी कोत रिहिस हवय, आज तैं मोर आँखी ल आघू कोत ला देस। सही बात हे, लइका मन जेन ल देखथे, उही ल सीखथे। आज के बाद मैं कान पकड़त हंव, ए दारू ला हाथ नइ लगांव।